तही मोर सोना, ये मतलब मोर नाम देख के कि नहीं, सोनाली को लेना है, इसीलिए तही मोर सोना ही टाइटल रखे हो क्या आप? बीए सेकंड ईयर के डायलॉग तो कोनो भूलोच नहीं सके और मैं खुद भी नहीं भूल सके हूँ कभी भी। एक बात ला पूछता हूँ कि तै दारू पीथस? ये मोर बहुत ही फेवरेट और बहुत ही अच्छा डायलॉग है। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। अवइया 6 अक्टूबर के छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होए बर जात हे, जेकर नाम है तही मोर सोना। अब ये फिल्म के मुख्य अभिनेत्री सोनाली सहारे जी हमर बीच में हवे, जेन ला आप मन बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म में पहले भी देख चुके हो, बीए सेकंड ईयर में, ससुराल में, जोहार छत्तीसगढ़ में। तो आज गोठ बात करबो तही मोर सोना फिल्म के बारे में, का कुछ ये फिल्म में हमन ला देखे बर मिलही, का कहना है ये फिल्म के बारे में, अभिनेत्री से हमन हा गोठ बात करथन। मैम, सबले पहले तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। जी धन्यवाद, धन्यवाद। जय जोहार। फिल्म में का कुछ हमन ला नवा देखे बर मिलही मैम? आप मन के तो फिल्म बहुत सारा आ चुके हैं, एमे का कुछ नवा रही? फिल्म जो है तही मोर सोना, ये 6 अक्टूबर के रिलीज़ होथे। और फिल्म में नवा ये है कि हर बार छत्तीसगढ़ के जनता जैसे बोलथे कि हर बार कुछ नया चाहिए, लव रोमांस और मया मया, वही मया मया, कतेक मया ला दिखावे। तो ये जो है मया से थोड़ा हटके है और बहुत ही अच्छा फिल्म है। सस्पेंस के साथ में सस्पेंस थ्रिलर और एक जो है छत्तीसगढ़ में कुछ नया जनता को दिखाने की कोशिश करे हन। तो बस यही चीज़ है। और हर बार की तरह मोर जो किरदार हवे, ये मा और अलग है। मतलब हर बार एक सिंपल सी लड़की, तो कभी एटीट्यूड वाली लड़की, एक ऐसे अलग-अलग रोल, अलग-अलग किरदार के साथ में मैं नज़र आए हूँ। तो वैसे नहीं, ये जो फिल्म है, एमा मोर किरदार हवे एक पत्रकारिता के, और पत्रकारिता के किरदार मैं हा एमा निभाया हूँ और बहुत ही अच्छा आप मन ला लगही। जी, ये फिल्म में बात करबो मैम, तो शूटिंग के लोकेशन कहाँ-कहाँ हवे और कतेक दिन के चले है शूटिंग हा? शूटिंग जो है वो तीन पार्ट में बने हवे पूरा। तीन बार हमन अलग-अलग प्रकार से शूटिंग करे हन। तो ये का है, तीन शेड्यूल जो थे, ये मा थे। और साथ ही साथ जो है बलौदा बाजार में 90% ये हा फिल्म शूट हुए है। और जो सॉन्ग वगैरह हैं, ये सॉन्ग जो है, सॉन्ग रायपुर में शूट हुए हैं एकर पूरे। अच्छा। कतेकन गाना है मैम फिल्म में? फिल्म में पूरा छः गाना है और छः के साथ में चार गाना ऑलरेडी रिलीज़ हो चुके हैं और अभी और सॉन्ग है जो रिलीज़ होने वाला है एसआरके सिनेमा यूट्यूब चैनल में। जी, बात करबो ये फिल्म में मौका कैसे टाइप के मिलिस आप मन ला काम करे के और कौन कौन कलाकार है आप मन के साथ में? ये फिल्म में मौका बोले तो डायरेक्ट संजय साहू हा मोर से डायरेक्ट कांटेक्ट करिस हे कि ये फिल्म तही मोर सोना आप मन ला करना है और मैं चाहता हूँ कि आप मन के साथ में मोर जोड़ी पहली बार आही और पब्लिक मन ला मतलब बहुत ज़्यादा प्रभावित करही। तो मैं हा बोले, तही मोर सोना, ये मतलब मोर नाम देख के कि नहीं, सोनाली को लेना है, इसीलिए तही मोर सोना ही टाइटल रखे हो क्या आप? ऐसे करके। लेकिन ऐसा कुछ नहीं है, ऐसा सिर्फ मोर दिमाग में छप गए है। बाकी जो है, ये जो टाइटल है, ये बहुत ही अच्छा है, तही मोर सोना। ये टाइटल के साथ में हमन ला ऐसा लगथे कि लव रोमांस के साथ में ये फिल्म ला दिखाए होही या लव रोमांस ही होही ये फिल्म मा, जैसे कि हर बार मया मया जैसे दिखाथन, तो ऐसा कुछ नहीं है। फिल्म जो है बहुत ही अच्छा और पारिवारिक फिल्म है, संसार, मतलब हमन अपन पूरे फैमिली के साथ में बैठ के देख सकत हन। सस्पेंस के साथ में बहुत ही अच्छा इस चीज़ को, मतलब इस जो कहानी है, ओला प्रदर्शित करे हन और हर एक दर्शक मन ला देखे ला बहुत ही अच्छा लगही। मैम, आप मन के कुल कतेक फिल्म आ चुके होही? अभी तक मोर सात फिल्में रिलीज़ हो चुके हैं, जैसे कि पहली फिल्म बीए सेकंड ईयर, ओला कोनो भूल ही नहीं सके। और बीए सेकंड ईयर के बाद में ससुराल है, हमर फैमिली नंबर वन है, जोहार छत्तीसगढ़ है, और अभी हाल ही में एक फिल्म रिलीज़ हुई रहिस हे 17 अप्रैल के, दुल्हन वही जोन पिया मन भाए, ये मन कुरैशी के साथ में हमर मन के फिल्म, सेकंड फिल्म हरे मोर और ओखर। तो ऐसे फिल्म रिलीज़ हुई रहिस हे। और बाकी जो और फिल्में हैं जो आने वाला है, तो वो जस्ट अभी इसके बाद में और धीरे धीरे वो भी लाइन से रिलीज़ होगी। जी, आप मन के बीए सेकंड ईयर फिल्म से धमाकेदार शुरुआत होए रहिस, एंट्री करे रहे हो मैम, बहुत पसंद करे रहिस छत्तीसगढ़ के जनता मन हा। आप मन एक आध ठन कुछ डायलॉग बोलना चाहो फिल्म के मैम? बीए सेकंड ईयर के, बीए सेकंड ईयर के डायलॉग तो कोनो भूलोच नहीं सके और मैं खुद भी नहीं भूल सके हूँ कभी भी। तो ओकर ऐसे है डायलॉग के सगाई के बाद में, मतलब सगाई एक पारिवारिक अगर हमन अगर कल्चर के बारे में बात करबो, तो पारिवारिक, जैसे हमन कभी एक जॉइंट फैमिली अगर हम रिश्ता करथन, तो ओमा एक लड़का जो है लड़की ला बुलाथे, और भाई, जैसे कि अगर डायरेक्ट बात करूँगी तो मन जी मोला बुलाथे कि आइए, आपसे बात करना है करके। और हमन बाड़ी साइड में, जैसे नॉर्मली अगर पारिवारिक, क्या बोलेंगे, एक नॉर्मल घराने में जैसे बातचीत करथन, वैसे टाइप का मैं जात हूँ और बात करत हूँ। तो ओमा के ठीक है, आप मन ला का पसंद है, का नहीं है, वो अपन पूरा बात ला मोर तरफ रख देथे और फिर मोला पूछथे कि तोला, तय बता, तोला का पूछना है। तो मैं हा सिर्फ एक बात ला पूछथों कि तय दारू पीथस? ये मोर बहुत ही फेवरेट और बहुत ही अच्छा डायलॉग है। और ऐसे ही बहुत सारे और डायलॉग है जो कि बीए सेकंड ईयर में सब झन बहुत सारा रील्स बनाए हैं और बहुत सारा फेमस हुए हैं, बहुत सारा डायलॉग है। तो ये मोर फेमस डायलॉग है। जी, गाना मन भी बहुत हिट रहिस मैम वो फिल्म के। जी, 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 बिल्कुल, बहुत सारा गाना है। जी, जी। अच्छा, आप मन फिल्म में जब काम करथव तो कहानी ला पढ़त हो पहली, तब जो है फिल्म में जो है काम करे बर साइन करत हो? हाँ, बिल्कुल, काबर के कहानी ही मेन रथे। और एज अ लीड होने के नाते मोर ये फर्ज है कि स्टार्टिंग से एंड तक के कहानी क्या है, क्या नहीं है, पूरा स्क्रिप्ट हमन ला दे जाथे कि भाई, कैसे स्क्रिप्ट है, क्या है, आप मन ये मा रोल करे हो, तो स्टार्टिंग से लेकर के इंटरवल तक का होही, का नहीं, मतलब हर एक जानकारी। एक्चुअली कैरेक्टर आर्टिस्ट जो रथे, ओला जतका जानकारी नहीं रथे, उससे पूरी पूरी फिल्म की जानकारी हमन, मतलब लीड ला दे जाथे। जी। का कहना चाहो दर्शक संगवारी मन ला फिल्म ला लेके? जी हाँ, दर्शक मन ला ये कहना चाहूँ कि मोर एकदम आप मन से दिल से आग्रह से विनंती है, अपील है कि आप मन 6 अक्टूबर के मोर फिल्म रिलीज होथे तही मोर सोना, आप मन आओ, काबर कि आप मन सेती हमर एंटरटेनमेंट करे बर ये फिल्म ला मतलब थिएटर में रिलीज करथन, तो आप मन आओ और ये फिल्म ला जरूर देखो। अपन मया दुलार के संग ये फिल्म ला आप मन के जरूरत है और आप मन अपन बोली भाखा, अपन संस्कृति ला आप मन अगर अपना प्यार और आशीर्वाद दुहू, तो हमर जो छत्तीसगढ़ी इंडस्ट्री है वो एक अलग हाइट लाही। बस आप मन के सपोर्ट चाहिए। धन्यवाद। जय जोहार। धन्यवाद मैम आप मन के, और शुभकामनाएं आप मन ला। Thank you, धन्यवाद, धन्यवाद। तो ये गोठ बात ला यहीं आखिरी करथन, देखत रहो हमर मोर मितान चैनल, और 6 अक्टूबर के भुलाहू झन संगवारी हो सिनेमा घर में जाए बर।